आंटी जी। हाँ, बोलो। माताजी सूं कुछ पूछणो। तो सुबह 7 सूं 9 रो टाइम है, थाने ध्यान कोनी के? वो थोड़ो इमरजेंसी है, हॉस्पिटल में कोई भर्ती है। नारियल लाया हो के? हाँ, हाँ, ले आयो नी। ठीक है, मैं अंदर बुलाऊं जणे और नारियल और दक्षिणा लेर आ जाया। हाँ, ठीक है। सुण ली? How, how, सुण ली। धीरे बोल, तू म्हारी सुण ली तो वो भी तो अपारी सुण सके है। हाँ, हाँ, थे बुलाओ, मैं तैयार हूँ। तू बैठ। अब आएगा मजा। बैठ जाओ, बैठ जाओ। 5 मिनट लागसी। आओ, आओ, माताजी बेगा आओ, है रुपयो नारियल त्यार जी। थाने भगत अडीके आंख्यां फाड़ जी, थाने भगत अडीके आंख्यां फाड़ जी, थाने भगत अडीके आंख्यां फाड़ जी। थाने भगत अडीके आंख्यां फाड़ जी। आवे, आवे माताजी, आवे। माँ तो भगतां ने हसावे, माँ तो बेड़ा पार लगावे, मारो जस नर नारी गावे। माता आओ रे, माता आओ रे, हो माता आओ रे। हॉस्पिटल में कोई भर्ती है के? आई गया माताजी, आई गया माताजी, आई गया। जय हो माताजी की। मैं पूछूं जिकी बताओ, हॉस्पिटल में कोई भर्ती है के? हाँ माँ, हाँ, भर्ती है। तो नारियल लाया हो के बीरे ऊपर सूं अवार के? हाँ माँ, हाँ, लाया है। 4 किलो हल्दी, 2 किलो टमाटर, मरीज के ऊपर सूं अवार के चौराहे पे रख दो। ठीक है माताजी, रख देसां। माताजी की जय हो। और बोलो माताजी। और डॉक्टर सूं इलाज चालण दो, स्थिति बहुत गंभीर है। हाँ, हाँ माताजी, डॉक्टर सूं इलाज चाल रियो है, थे और बोलो। 4 दिन में ठीक हो जावे, जण माताजी रे कोई छोटो मोटो सोने रो गहणो करवा दिया। चढ़ा देसी के? चढ़ा देसी माताजी, माताजी की जय हो, माताजी की जय हो। गयो, गयो वो। अब आएगा मजा। आपा कुण है? मैं तो अठे बास को ही हूँ। तो अठे? अरे तो माताजी ने पूछण आया कीं। फिर बता दियो माताजी। हाओ। बारे मरो सासू बू, बारे मरो। ओहो, इयां ने भी अभी आणो के? चाल बारे चालां। मैं तो कोन जाऊं मम्मी जी, थे ही जाओ। अरे बारे आओ, के आज आ झोंपड़ी जगा दूं सासू बुआ समेत ही। जाओ, जाओ मम्मी जी। ले तू ऐसे। के है? के को? सुधरो कोनी के थे सासू बहू? हैं? क्यों लोगां ने ठगो? क्यों धर्म को मजाक बणाओ? और क्यों ई परिवार को बेड़ो गर्क करण में लागेड़ी हो? लोग तो ठगीजण ने ही हुवे, तो क्यों नहीं ठगां? और रही बात धर्म के मजाक उड़ावण की, तो मैं बंद कर देसां तो किसो फर्क पड़ जासी? क्योंकि कोई ना कोई रूप में हर दूसरा आदमी धर्म को मजाक उड़ाई री है, समझ्या? और रही बात ई परिवार के बेड़ो गरक होण की, तो आ बात म्हारे समझ आई कोनी। आ बात कियां कह दिया थे? तो ई धंधे सूं थे जिकी कमाई करो, बा खोटी कमाई है, खोटी। और खोटी कमाई सूं परिवार को बेड़ो गरक ही होवे। आज के टाइम में खरी कमाई कर कुण रियो है, मने आ तो बताओ। नेता, मंत्री, चोर, पुलिस, आदमी, लुगाई, अमीर, गरीब, एक ही बताओ जिको खरी कमाई कर रियो है। हाँ, ई कलयुग में खरी कमाई बो ईज कर रियो है, जिके सूं खोटी कमाई हो नहीं रही है। जणे वो चौड़ो होर केवे कि मैं तो ईमानदार हाँ। ईमानदार कैसे रो? इयां कहो नी कि थासूं खोटी कमाई हो कोनी रही है। इयां तो तर्क वितर्क कितना ही कर ले तू भले ही, पर सच ओ ही है कि कमाई खोटी है, वो काम खोटो है। और थारा ए कर्म ई परिवार ने पीढ़ियां पीढ़ियां तक भुगतना पड़सी। वो पीढ़ियां जाणे और पीढ़ियों रो काम जाणे। फिलहाल मैं म्हारी जिंदगी गरीबी में क्यों निकालां? अरे केंगी गरीबी, मैं कमाऊं, बेटो कमावे और के चाहिए है? हाँ तो लाओ फिर, सुजानगढ़ आळे जेडीजा ज्वेलर्स सूं म्हां सासू बहू वास्ते एक एक काना का लाओ सोने का। इतनी भी कमाई कोनी। हाँ तो फिर चुप रहो, ना तो खुद लार देवे, ना मोने जुगाड़ करण देवे। एक बार कोई भगत आवे नी, तो वो या तो 500 या 1000 या 5000 तक देर जावे, कदी भेळा देखिया कि 5000? और फेर जे ऊपर सूं काम और बण जावे, तो अगलो भगत सोनो चांदी भळे चढ़ार जावे। जणे रो मतलब साफ है लाडी के थे ओ धंधो बंद कोनी करो, है नी? मतलब ही कोनी। बुरो कोई रा करां कोनी, गलत बात कोई ने केवां कोनी, और घरे जार कोई ने न्योतो देवां कोनी के म्हाने पूछण ने आओ। अब लोगां का काम हुवे बणे, जण लोग तो आईसी। होगी लोगां को काम। अरे लोगां को काम तो होणो ही होवे, और ठप्पो लाग जाए थारो सासू बुआ को के थे करवायो है। फेर ई हिसाब ऊं सगळां को काम क्यों कोनी होवे? मैं तो मानां आ बात, पर लोग कोनी माने नी, बीरो म्हां कने कांई इलाज है? बात तो तेरी भी सही है, पर थे ओ माताजी वाळो काम जिको झूठ मूठ को मुंडे बुलाओ, ओ तो काम गलत ही है नी, ओ तो खोटो ही है नी। तो फेर करां के मैं? माताजी को नाम लेके लोगां ने सीधो ही कह दो कि जा भाई बेटा तेरो काम हो जेसी, इयां झूठा फंड क्यों रचो? इयां फेर आई कुण म्हार कने, कीं तो करनो ही पड़सी, पर्चा का ही चर्चा हुवे लाडी। हे भगवान। थोड़ी देर बाद। ए माँ, मन ध्यान में है कि म्हारे घर में लुगायां ओ खोटो काम करे और थारे नाम सूं लोगां ने ठगे। लेकिन माताजी, मैं भी किसे कुएं में पड़ूं, बाने 1000 बार समझा दियो, बांगे समझ में आवे कोनी। बांगे कने हर बात को जवाब है, ऊपर सूं घर में कांस होवे जिकी न्यारी। अब माताजी, रोजी दिन को कदी 1000 को, कदी 500 को धर्म पुण्य करता करता मैं तो थक गयो। बे बेईमानी सूं कमावे, ई वास्ते मैं धर्म पुण्य करूं, ताकि मेरे घर में भाई खोटी कमाई नी आवे, हारी बीमारी नी आवे। हालांकि मैं आ कोनी कह रियो कि धर्म पुण्य नहीं करनो चाहिए, मैं तो मेरी मजबूरी बता रियो हूँ कि इसा ही तो 1000-500 मैं कमाऊं और बे खोटा कमावे, जणे ई डर सूं बा 1000-500 मैं धर्म पुण्य कर दूं कि घर में कोई बीमारी नी आ जाए, कोई रोग नी आ जाए। ई वास्ते माताजी, अब मैं एकदम धाप चुक्यो हूँ। थार सूं एक अरदास है, एक विनती है कि कोई इसी व्यवस्था कर दो, कोई इसो चमत्कार कर दो, जिसूं मेरो परिवार भी एकदम सलामत रहे, सुरक्षित रहे, कोई संकट नी आवे। और आ सास बुआ जिको खोटो काम है नी, वो भी बंद हो जाणो चाहिए। अब कियां करो, बा थे जाणो माताजी। जय माँ। अब आएगा मजा। अगले दिन सुबह। आंटी जी। हाँ, बोलो। वो माताजी कीं पूछणो। हाँ, हाँ, 1 मिनट, मैं थाने अंदर बुलाऊं, जणे अंदर आ जाए। ए, कोई आयो है बारे, ओ धर और तैयार हो जल्दी सूं। हाँ, आ जाओ भाई। आओ आओ माता जी बेगा आओ, है रुपया नारियल त्यार जी। थाने भगत अडीके आंख्या फाड़ जी, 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 थाने भगत अडीके आंख्या फाड़ जी। जय हो माता जी की, जय हो, जय हो। थारा तो काम मने कोई करड़ा ही लागे। पहली बार आंख्या बारे आई है माता जी की। जय हो माता जी थारी, जय हो, जय हो, जय माता जी। अरे माता जी गिर गया, कई हो माता जी, ओ माता जी। मम्मी जी, सांस कोनी आवे मम्मी जी, हॉस्पिटल चलो जल्दी। बीरनी बीमार होगी। अरे बीरनी, सुणो की शाणो, जल्दी चालो हॉस्पिटल, बीरनी बीमार होगी। अरे। काई हो आंटी जी? अरे भाई जी, थे जाओ, बाहर जाओ। अरे मारे पूछो सरी माता जी ने। अरे पहला आंरो तो पूछो के आंरे के होयो है, थे जाओ बाहर। अरे तो शाणो आओ तो जल्दी। कई हो बीरनी? अरे क्या हो? बीरनी ने पतो नी कई हुई गयो, फुर्ती हूँ चालो हॉस्पिटल। फुर्ती हूँ ले रहा है ना, मैं गाड़ी कढाऊं पड़ोसी हूँ। देखो सा, म्हारे हंसण की आदत है, चाहे बीमारी छोटी हुवे चाहे बड़ी हुवे, मैं ये हंस के ही बताऊं। एक बार कई एक पेशेंट गुजर गयो, तो मैं ये हंस के ही बतायो, देखो सा, आपका पेशेंट तो गया। I am sorry. तो भाई मने बहुत दोरो मारे लागेड़ी भी है। तो देखो, मैं थाने आ बात ई वास्ते बताई है कि थे इयां ना करे मेरे सागे, हैं? हाँ, हाँ, बोलो डॉक्टर साहब। जांच में दिक्कत मोटी आई है। काम के करे थारी आ बीनणी? काम तो डॉक्टर साहब घर को ही करे। तो झाड़ू मूसता में तो इतनी दिक्कत कोनी आवे। इरे हार्ट पर इतो लोड कियां आयो है? इरो कारण बताओ। हार्ट पर लोड? हाँ, हार्ट में बाल होया करे, बाल है नी, अठे हुवे बाल, वो लीक हो गयो। तो अब डॉक्टर साहब? अब तो एकर दवाई दूं, जे थे ध्यान नहीं राख्यो नी, तो अगली बार दाग देणो पड़ेलो। ध्यान के राखणो डॉक्टर साहब, थे बताओ। एक तो खाणे पीणे को ध्यान राखणो है, और दूसरो सबसे मेन वो है कि बीनणी ने जोर से बोलण कोनी देणो है। हॉस्पिटल में कोई भर्ती है क्या? माता जी तो जोर से बोले ही आवे, अब बोले थे माता जी। और डॉक्टर साहब? और इसो कोई काम कोनी करणो जिके सांस फूले और शरीर में थकावट आवे, कोई काम कोनी करणो इसो। थारो धंधो चौपट। और डॉक्टर साहब? और बढ़िया है, थे बताओ। और बींदनी को ध्यान राखो, नी जण काम दोरो है। हाँ। ठीक है डॉक्टर साहब, राम राम। अब आएगा मजा। हाँ, बोलो। वो काम होयो कोनी, बीमार ज्यादा है, माताजी ने पूछण आयो। अब तो एकर दवाई देऊं, जे थे ध्यान नहीं राख्यो नी, तो अगली बार दाग देणो पड़ेलो। पूछो तो आंटी जी। ना, थे जाओ अबार, मारी तबीयत खराब है। 5 मिनट पूछ लियो नी, मारे दिक्कत ज्यादा है। अरे दिक्कत मारे हु जासी, थे जाओ डॉक्टर ने दिखाओ, मुड़ के आया ना ना अठे। काम तो गलत ही होयो के बीनणी का हार्ट में दिक्कत आ गई, पर वो होयो आछे नी है। कैसे आछे नी होयो? सारो काम तो चौपट हो गयो। मतलब बीनणी मरती मरती बची है, तो ही तेरे अजे समझ को आई नी। चलो, नहीं आई तो नहीं सरो, मने तो थारो कुकर्म रोकणो मतलब हो, बो दियो माताजी रोक। अब रचो थे झूठा फंड, करो नाटक आंख्यां काढ़ काढ़ के, सांस फुला फुला के, सीधो माताजी हूँ मिलण हो नी जे तो मने कह दिया। मारो तो चालो बंद हुई गयो, पर दुनिया में इसा बहुत सा है, बांरो, बांरो के करसो थे? देख, मने दुनिया हूँ कोई मतलब कोनी, मने तो मतलब हो मेरे घर स्यूं। और रही बात दुनिया की, तो मने तो ध्यान कोनी कुण झूठा करे और कुण साचा करे, ई वास्ते बांगे बारे में मैं कीं बोलूं कोनी। हाँ, इतो जरूर ध्यान में कि जिका ए साचा करे नी, बांगो तो होणो भलो ही है, पर जिका ए झूठा अफंड करे नी थारे जियां, बांमें होणी बुरी है। और थे तो लाडी खुद ने अच्छी किस्मत आळा मानो कि थारे आ बात हार्ट में ही सरगी, नहीं जणे जिका झूठा फंड रचे नी, बांगा खत्म हो जाए वंश का वंश। हाँ, हाँ, मने ध्यान में, थारे समझ में आवे कोनी, ई वास्ते माताजी भी है नी, कोई और तरीको समझाने की बजाय थारो सीधो बाल ही लीक कर्यो, ताकि थे वापस इसो काम नहीं कर सको। अब लगाओ जोर। जय माताजी री। माताजी, थारे ई चमत्कार ने बारंबार प्रणाम। और माताजी, एक विनती और है मेरी, आ दुनिया दुनिया करे नी कि दुनिया में इसा लोग घणे ही है। अगर माताजी इसा कोई साचा है या इसी कोई शक्ति है वास्तव में थारी मुंडे बोलने वाली, तो बा लगाओ तो थे भलो करया। पर अगर कोई झूठो फंड रच रह्यो आले जियां, तो बाने टेम सिर ही चेतो कराए माताजी, ताकि बाने ठा पड़े। जय माताजी री।